अस्सलाम वालेकुम दोस्तों। अस्सलाम वालेकुम, वेलकम टू माय न्यू व्लॉग। चाहिए दोस्तों, अज पट्ठे वड्डन डे ही माशाअल्लाह। अज 4 का टाइम है, 4:30 का। साढ़े को वेख लो यकदम ही ना मौसम खराब हो गया। आ देखो यकदम ही जनाब कणकां पक्कण नूं तैयार नहीं, ये पट्ठे साढ़े वड्डन आले। यकदम ही मौसम खराब हो गया। बारिश का मौसम है, कणियां माड़ियां माड़ियां पैन डईयां ने। चेक करो, ऐ लगदा जिवें रात नहीं होई, ऐ लगदा जिवें रात होई। तबाही मची भी आ। अल्लाह खैर करे, बारिश ना पवे ते पट्ठे पुट्ठे जेह्ड़ा वड़ लीए। मैं एक जड़ी गड्डी सुट आया वा भी, जेह्ड़ा ना जल्दी जल्दी पहले सुट लीए, फिर आराम नाल उत्थे वेली ते पा लांगे। लोकां दियां कणकां पक्कण नूं तैयार नहीं, ते बारिश आ गई ते सारियां लामियां हो जानियां, दाना खराब हो जाएगा। साढ़े कराम भाई वड्डन डे ने। वीडियो बना रहे हो? हाँ कराम वाड़ लाई यार जल्दी जल्दी। फिर किन्ने कराया कहने